नमस्कार प्रणाम बा आप सभी के। हमारे यूट्यूब चैनल संतोष संगम की कविता और फेसबुक पेज पर तो आई सुनल जाओ आज एगो भोजपुरी के कविता प्रेमी प्रेमिका के भाव। प्रेमी अपना प्रेमिका के कुछ बड़ाई में कहता। ये कविता हमार प्यार के संगे संगे कॉमेडी भी कुछ बा, हास्य के कुछ झलक भी बा। तो हम आप सबसे यह निहोरा करब कि हमारी वीडियो अंत तक जरूर देखी, आपन आशीर्वाद प्यार हमारा के जरूर दी। आ वीडियो कैसन लागता कमेंट करके जरूर बताई। चली सुनल जाओ कविता। बेरोजगार आदमी के जैसन हमारा कुछ काम मिलेला, बेरोजगार आदमी के जैसन हमारा कुछ काम मिलेला। सुबह से थाकल आदमी के चैन के शाम मिलेला। कुछ ज़्यादा तो ना होला, बाकी जब हंस देलू तो हमारा दिल के थोड़ा आराम मिलेला। आगे प्रेमी का कहता, जब देखावेलू हंस के बतीसी, लागे फुलाइल खेत में तीसी। जब चलेलू बल खा के, मन रह जाला पगला के। ओठ लागे मधुशाला, कारी नजरिया चलावे दिल पर भाला। कमरिया हिले जैसे दारू के जाम हिलेला, कमरिया हिले जैसे दारू के जाम हिलेला। कुछ ज़्यादा तो ना होला, बाकी जब हंस देलू तो हमारा दिल के थोड़ा आराम मिलेला। आगे बा, नजरिया मरलू कैलू घाही, नजरिया मरलू कैलू घाही। जैसे भादो के नदी के तबाही। कतनो बच के हम चलनी, बाकी बना लेलू अपना मंजिल के राही। गजबे कोयल जैसे बोली, अंग से रंग बरसे जैसे होली। बाड़ू हुस्न के गजबे शहर, उमड़े समुद्र में जैसे लहर। प्रेमी अपना प्रेमिका के बड़ाई करता। बाड़ू हुस्न के गजबे शहर, उमड़े समुद्र में जैसे लहर। ठंडा से कांपत आदमी के जैसे घाम मिलेला, ठंडा से कांपत आदमी के जैसे घाम मिलेला। कुछ ज़्यादा तो ना होला, बाकी जब हंस देलू तो हमारा दिल के थोड़ा आराम मिलेला। एगो साँच बात बतैती, प्रेमी कहता अपना प्रेमिका से कि एगो साँच बात बतैती, अगर रौरा ना खिसियती। भाव एह लाइन में छिपल बा, अगर रौरा ना खिसियती। एगो भोजपुरी भाषा के ऐसन अंग है कि अपना बराबर के आदमी के चाहे छोट आदमी के अगर खिसियाइल होखे तो मंगनावे खातिर आदमी रौरा जी बतावे लागलन, कहे लागलन। तो वह प्रेमी अपना प्रेमिका के फुसला के कहता कि एगो साँच बात बतैती, अगर रौरा ना खिसियती। अनहरिया में कैलू गुलाब मान के जवन कबूल, अनहरिया में कैलू गुलाब मान के जवन कबूल। वो गुलाब ना रहे, रहे बेहाया के फूल। गलती तो प्रेमी कैले बा, वह बतावता कि अनहरिया में कैलू गुलाब मान के जवन कबूल। वो गुलाब ना रहे, रहे बेहाया के फूल। ई मत सोचे तोहके चुतिया बनैनी, ई मत सोचे तोहके चुतिया बनैनी। कसहू प्यार के रस्म हम निभैनी। प्रेमी कहता कि ई मत सोचे कि हम तारा के चुतिया बनैले बानी। प्यार में जौन फूल देवे के रिवाज होला, ओकरा के हम पूरा कैले बानी। भले समय पर बेहाया के ही फूल मिल गई तो का हो, बाकी हम तहरा के फूल दिहनी। तो वह कहे के मतलब बा कि ई मत सोच कि चुतिया बनैनी, कसहू प्यार के रस्म हम निभैनी। कहे में लागे थोड़ा हमारा शरम, कहे में लागे थोड़ा हमारा शरम। बाड़ू चल्हाक के संगे थोड़ा मति भरम। जैसे गर्मी के दिन में पकावल आम मिलेला, जैसे गर्मी के दिन में पकावल आम मिलेला। कुछ ज़्यादा तो ना होला, बाकी जब हंस देलू तो थोड़ा दिल के आराम मिलेला। भाव छिपल बा कि जैसे गर्मी के दिन में पकावल आम मिलेला। जब भी केहू के गर्मी लाग जाला, गरम हवा लाग जाला, लूक लाग जाला, लूह लाग जाला, तो तरह तरह के हमनी के देसी गंवई आदमी एक एगो उपाय बतावेला, हई खा लो हऊ खा लो। तो जकरा भी लाग जाला ओकरा के पकावल आम दियाला। सातु सतुई जौन होला घोर के लस्सी उसी दियाला।
उहे भाव छिपल बा कि जैसे गर्मी के दिन में पकावल आम मिलेला। आगे बा, कहियो अजोरिया रात में आवो। प्रेमी कहता अपना प्रेमिका से, कहियो अजोरिया रात में आवो, हमसे दिल खोल बतियावो, कोरा में सूत हियरा जुड़ैती। प्रेमी कहता कि कोरा में सूत हियरा जुड़ैती, जुड़ा में तोहरा फूल हम लगैती। विनती करती हम भगवान से, तोहरे के कन्या अपन बनैती। अब अपना मन के बात प्रेमी प्रेमिका से कहता कि विनती करती हम भगवान से, तोहरे के कन्या अपन बनैती। ई भोजपुरी भाषा कनिया हमनी के हिंदी में चाहे भोजपुरी में बहुत लोग दुल्हा दुल्हन कहेला, बाकी कनिया कौनो भाषा में ना सुने के मिली भोजपुरी के अलावा। एगो चीज के 17 गो नाम जौन भाषा में समाइल होखे वही भाषा के नाम भोजपुरी होला। तो कनिया दुल्हन आपन बनैती, लइका के दिल के भाव बा, मन के अपन बात बतावता लइका। आगे बा, लेके अग्नि के साथ फेरा, अलगे बनैती जाए अपन बसेरा। मतलब उ लइका अब शादी ब्याह करे के बाद कहता कि लेके अग्नि के साथ फेरा, अलगे बनैती जा अपन बसेरा। दिल में खोजला पर ऐसने सपना तमाम मिलेला। दिल में खोजला पर ऐसने सपना तमाम मिलेला, कुछ ज़्यादा तो ना होला, बाकी जब हंस देलू तो दिल के थोड़ा आराम मिलेला। तो ई रहल कविता। हम उम्मीद करतानी कि कविता आप सबके जरूर अच्छा लगी, और हम आशा करतानी कि ये कविता पे आप सब हमारा के बहुत ढेर सारा प्यार दुलार देव और हमके अपन आशीर्वाद देव। हम कुछ नहीं मांगत, बस वीडियो के एक लाइक करी आ कमेंट करके बस इतना हमके बताई कि ये हमार प्रयास कैसन लागता और ये हमार कविता कैसन लागल। यही तरीका आप सबके मनोरंजन खातिर हम प्रयास करतानी कि कुछ अलग अलग तरीका के चीज़ लेके आवत रही, आप सबके मनोरंजन करावत रही। अभी तक आप अगर हमार चैनल सब्सक्राइब नहीं की कैले तो संतोष संगम के कविता यूट्यूब पे सर्च करके और वो चैनल के रुआ सब्सक्राइब कर ली और बेल आइकन दबा दी कि जब भी हम अपन नया वीडियो डालब तो आप सबके नोटिफिकेशन मिली और आप हमार वीडियो देख पाई। तो आज खातिर इतने ही। हंसत रही, मुस्कुरात रही अपना परिवार के संगे। धन्यवाद।